गोधन बीतते लगन आइल, शादी के त्योहार भइल, जेकरा घरे लड़की बाटे ओकरा चिंता बड़ियार भइल। नमस्कार, प्रणाम। पिछला वीडियो में रउआ लोग बहुत प्यारा सी बात अपन बनौले रहनी ह। हमनी के नया वीडियो लेके आइल बनी जा। उम्मीद बा कि एहू में रउआ लोग के प्यार और आशीर्वाद बनल रही। हमनी के पार्ट 4 ले आवत जा भोजपुरी शो के। हमनी के शीर्षक बा सरकारी नौकरी के बिया। तो हमनी के शुरुआत कर रहल बनी जा। गोधन कुदाते लगन आइल, शादी के त्योहार भइल, जेकरा घरे लड़की बाटे ओकरा चिंता बड़ियार भइल। खबर बा आई लगुआ के, बताई कौनो बियाह के, सभ्य सुशील परिवार होखो कौनो राह के। तो अगुआ बतौले, पता चलल बा लइका एगो करत नौकरी सरकारी बा, बाबूजी के मांग बहुत बा, मांग में 4 चक्का गाड़ी बा। फिर बियाह तय भइल त देखी केंगा होता। दहेज तय भइल लाखों में, साथ में घूमे के गाड़ी बा, उहे आदमी सेटल बा भैया जेकरा नौकरी सरकारी बा। औकात से बढ़ के लड़की वाला भरपाई कैले जौन दान रहे, फ्रिज कूलर इलेक्ट्रॉनिक्स में एक से एक सामान रहे। शादी करके लड़की आइल, घर में हर्षो उल्लास बा। अंत तक वीडियो देखी, आगे की जानकारी बहुत खास बा। तो देखी, शुरुआत में बड़ा कुली अच्छा से चलेला, बहुत बढ़िया लागेला। नया नया शादी रहेला। तो सास कहेली बहू हमार, सभ्य सुशील हई नारी, घर परिवार छोड़ के अपन बाछी हमार आइल बाड़ी। कुछ दिन पतो अपना सासू के रखली खूब ख्याल, आ 2-4 महीनों बीतबो ना कइल, देखावे लगली अपन चाल। सूत के उठस 10 बजे तक, बिछौने पर चाही चाय, आंगना में लोग हंसत आवे, ससुई खूब चिल्लाए। पतोया के खीस बढ़ल, अपना मर्द के धैलस आ कहलस कि आज तारा के सुधी आएब हम। का बात ह तो कहतिया, रहनी नैहर में बन के हम अपना पापा के पड़ी, आ तारा घरे आके हम चूल्हा चौका करी। इहे ना अभी औरी तहर दवाई करतनी। नानी तहार याद आ जइहे, याद अइहे तहार नाना, आ हमारा से कुछ काम ना होई तहार माइये बनइहे खाना। अब सास सुनतारी, उनका से बर्दाश्त ना भइल तो कहतारी, छोड़ बहू अब मत कुछ बोला, मत मारो अब ताना, जाता नी रसोई में अब से हम ही बनाएम खाना। ससुर से चुगली सास करेली, पतोह तहार खिसियाह बिया, देख के हमके आंख तरे लागत या मरखाह बिया। अब तो लइका चिंता में पड़ गई, पूरा घरवे हमार बर्बाद होता, आ ससुर के दिहल सब कुछ बा, सब तो ससुरे भरले बारे घर में। यहाँ तक लगी दहेजवे से बियाहो भई रहे। गाड़ी घोड़ा सब ससुर के, ससुर के दिहल चारपाई बा, आ बोलल हमार ठीक अब नहीं खे, चुपे रहला में भलाई बा। तरवल दहेज जौन बा ओकरा पर कंट्रोल करी ना तो कौनो वैल्यू ना रही। आ एगो लाइन औरी रउआ सुन ली, हाथ जोड़ के कहतानी, लइका कहता, हाथ जोड़ के कहतानी, इहे बा हमार गोहार, आ दहेज लिहल अब ठीक नहीं खे, ना तो मेहरारू छोड़ा दी बुखार। तो रउआ लोग के वीडियो कैसन लागल ह, रउआ लोग कमेंट बॉक्स में जरूर बताएं। आ कहाँ गलती बा सही बा इहो बताएं। आ चैनल के सब्सक्राइब ना करो, चैनल के सब्सक्राइब करें, और बटनवा बेल आइकन के टन रउआ लोग दबाई लो। आ फेसबुक चैनल बा जय बिहार टीवी 21, ओकरा के फॉलो भी करी लो, आ वीडियो के शेयर भी करी लो, आ वीडियो के ज्यादा से ज्यादा देखी लो। हमनी के कैमरामैन रोहित बाबू बाणे।